घूम ली लेके आई रहीसन भई करू हो सकेला मैं हमार गोइठा ढंगवा देले होई सन ना किनारे किनारे का ले गुल बड़न जा कौन ठीक बाटे। आजकल आदमी जतना अपना दुख से परेशान नहीं खन न ओकरा से ज्यादा दूसरा के सुख देख के परेशान रहतवन नहीं खसन ढंगवाइले। रोज रोज गोबर गोइठा पाथे आई ना लेकिन आज तक से ये कहूँ मुरई कबार के ना खैले हो खब आज देख दाख के आ मुरई कबारब आ खाई। ओ तो बड़ा सुघर सुघर लागता। चल ए बेरा तनी आलू के खेत घूम ली और ई मर्दी हौ देखना हौ कौन ही अरे ए तारा बुझात नहीं खे अरे का रे ये कहू बैठल उठल नहीं खे का रे जिया आज जैसन खोजत रही वैसन तो हमके कौन ही अरे अरे रुक जो हमर मटका कबार लेला अरे दादा कोयले हम बचा के रखल रही रे कबार ले लो हमर मटका हां कोयले हम बचा के रखल रही हम का तो मोटका कबर ले बनी रे नहीं को कबर ले मोटका दे देखा तहनिया हाय ओ तब में का देखी हम हई का ह देखाई कि ना देखाओ देख कुछ नहीं कबर ले अरे दादी मोर चरबाई बू ए ये तरह भारी बाकी हर लो छटक जाता कहीं घुस जाई ना तो ले दे आए हम कहते हमर मोटका दे दे ना तो बड़ी मार मारम ए ना देबी ना देबी ना तोरे नियर रोज रोज आके हमर कबार लिहसन तो हम का करम रे अरे भगाबी भगला से काम ना चली देबी कि ना देबी दे ना डेरा तड़ू लजा तड़ू काहे के ड्राइव काहे के ला जाई हां तो दे लगा तुम खाइब ना काहे के देम होता ना मत खा जेबी बाप रे बाप हम कोहिए ले छोड़ले रही आज करे के काई बा कि आए ना देबी छोट छोट न कभी का रे हट आ दादा अरे रुक तेरा दादी मरो मोटा का कबार के तेज बनतलू समझ पड़ा लेके चिल्लाता कि हमर मोटा कबार ए भैया कबार लस रे कोहिए हम बचा के रखले रही हमर मोटा मोटा कबार ले बिया का मोटा मोटा कबार ले बिया नहीं खा जानत ना हम तो नहीं जानत ध के कबार ले बिया ए देखो ऐसा काहे कहलू हम मन करत रहा काहे की लाज शर्म हो लाज शर्म काहे की लगे देखो हम कोहिए ले बचा के रखले रही कि मुरई में बसले मुरारी करारी बतहरी मुरैया सारा के मुरई कबार के हे भैया बड़ा अच्छा कइलो हमर मोटका दे दो एकर हिम्मत कैसे भइल ह कबारे के ससुरा खाद माटी दवाई बिरो हमनी के बाटे आ कैसे कबार ले लिया एकर के धक कबार धइल हम हां कबार हे कबार दे के हमके काहे को बरबा भाई के पोखरा बा एगो मन तक कर मुंह मोटका उल्टा सीधा पागल गला ना अब मेहरारू जाती ह जाके घरे ऊंच नीच के पढ़ाई पढ़ दी सार कहीं का तो सोचला का होई आई हो हमारा गली में तो धके कबार देता हर कि नहीं रे होश आवाज में बोलो ठीक है का उल्टा सीधा बोलबू तो भुला जाबे कि हम तुम खुरावा न कि औरी कम तू सब ए भैया हमारा लगल है ना देखाओ कर कबार त न अरे छोड़ दे ससुरा कह का करत रे छील छाल के चिकन कर देतनी भौजी खई हो हां चल ठीक बा देखा जब से तू मुरई देखले बड़ त का बार हाथ लगाब तो मुरई पे हो लाकी में है मुरई बैगो हां इहे गोरल हां त एक पीस बिया लेके आई रही हम कल की नेवारवा मुरई जब हाता ना हाता बड़े बड़े मोटे मोटे बैठी तवने मुरई द त ई एक पीस नमूना है बुझलू एकरा के बाकी तो सब सरवा जना तक सुखंडी मार देल बा उनन के लकवा लागल बा अब तकले प्रगति पे होखबे ना कई ओइ मांगेल न कि भजी द इहे एगो छूटल छाटल रोल बबुआ की इतना बड़े गो कहिए हम ओकरा के सेवा करत रही हम ना जानत रही कि हेकरे नियन छछुन्नर बंदर मेहरारू जाके कबार ए
करे ले ये ले अच्छा चुन्नर बनर काहे बनावत रहो रोज रोज आवत रहनी अब पूरा है जितना दूरी में बोल बयाल उस ढंग के जात रही लेकिन लौकत ना रहल लुकाई रहल का के नहीं रे भीतर घुसर रह हाँ धक से खींच के निकाल देनी हो भर तक हमारा मालूम ना पड़त रहल हैं भीतर घुसा रहल यही के चलते न माटी में हेतना बहरी आ गेल बड़ा जानत बाबा पानी में धो के अच्छा छील के चाकू ले फाड़ के तब नमक खाइले। छिड़क के आहा तब मजा ले हल जी कितना मजा आवता एकर स्वाद कैसन ना हो भौजी के दे दहल जी ना तो धो धा के एकरा के दे दियन बार बार भौजिए पर जात रह तहार हाथवा टूट गेल बसार कहीं के हैं एकरा के दे दहल बेचारी के इतने खातिर लाट ना के जना देबो जन करिह पेट में लइका लत दियो तो देखियो लड़चुआ पैदा ना हो तार लइका होखे वाला बा के कहता हाँ, के जब लइका होके के रहेला मेहरान के तलार चुवत रहेला कौनो सामान देखियो से तब उधर के मन कर लगी अब ले ली दे दो भैया जाए दे दो अब का करब पर साल ना एकरो से मोटका बिया लेके कि हताना मोट मुरई फरू ई तो बात ठीके कहत रे न हो हम जाना तनी कबले लपछियाल बड़ू तहर लार चुवत मुरई खातिर दे दो हां त तू खाइबे त बुझ जइबू काहे काहे सर्दी के ठोस मौसम लाइन का हम चलता आ मुरई खइला पर सर्दी होखेला ज्यादा आ एगो औरी प्रॉफिट होखेला एकरा से उ कहो पेट में के जितना गैस रहेला ना उ बाहर हो जाला तब तो बढ़िया बा रात में रजाई गरम कर देही बड़ी तार मर्द अगर जान जाइ त का कहे बाप रे बाप के दिन का खइले बिया ए सुना हम कह देब कि मुरई खइले बानी ना धरा लेके जा हटावा लेकिन जिया, ए कितना आय पागल दिमाग खराब बटे चुपचाप घर लेके जा आ देखो सुना कहो सिखा दो आज के बाद ना हमने के खेत बाद। में लात मत लगई हां अब दोबारा ना। कहूँ मुरई कबरलू तो धक तार दोनों पखुरा कबार देब जा ओकरा में कोनो सुनवाई या संकोच ना रहे जा भागो कितना एगो मुरई खातिर बोला तो काहे ना बोलल जाई अइया जाए तो देखिए तोहरो के ना छोड़ब ए मुंह में दही। हुरबु का बड़ा पगलेट बिया का रे केकरा घर के ही है चिन्ह तले करा के जानत रही ख ई झकझोरन के पतो हिय आ यही से ना धक झक छोरतिया हां आकर मर्द के नाम झगरुआ ह अरे साला कोई कैसन ऐसन खानदान के नाम बताओ तो कि डरो लागत उधर से लड़ाइयो ना ले सकेला केहू ना झगड़ा कर में आ गए आगे हाँ तो बचवा ओकरा से बच कर रही हो आ जान तर का करो तनी पटा दो अगर कीचड़ हो जाई ना अच्छा तब हाय ढेर पटावे बड़ा के कले हड़ा हाँ। हम तो कहीं कोनो लड़की वही की पटावे के कले अरे सारा कहीं के तोरा उल्टे सीधा समझ में आवेला रे मार के तोर मुंह में फोड़ आलू आलू के खेत पाटा तो नहीं खे ठीक बा। लेकिन दिमाग तहर दूसरा ओर चल जाता ना पटा दी ना। अब फिर ए देख रहला ना ओकर देखा ये आदत ठीक बा हो भगल कि ना भगल तू परी गइलू लाल से घेर गेल हलस जतन पटा देबे कबार धके हैं कबार दी जरा कबर दो तारा जग बिया ये साला कहीं का ओकर पखुरबा कबार हां तो पखुरबे कबार दो हैं? पखुरबे कबार दो ओकर मन से हक गिल बा अब औरियो करा के मोटका चाहता दे दा अपन मोटका ए का हो मर्द गजब लड़चुआ बाड़ू हो एगो से पेट न के भरत दू गले बुझाई तीन गो ना लेके जा आए उ हम नहीं किया तो हमर चाबी भुलाइल बा चाबी भुलाइल बा कुछ दिन में कहबू कि ताला भुलाइल बटे हां आ एकरा बाद कहबू कि भातार भुला गई अरे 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 का जन हमर चाबी कहां बोलो का कर जत रहो ए जइबू कि ना तू जइबू हो रहबार लगइबू ए जा देखत रही हो ये तोरे ना मानी ई हे तोरे मानी हां तो वही लाख बटले बिया छोड़िया मत एकदम कबार दे जवन होई तवन देख लियई परीख गइली एगो मुरई का कबरला सोचती कि मैं मुरैया कबार ली करे खातिर मुरई बोल बटे ऐसे ना मानी